अगुम का परम गुरु श्री चितरंजन उराँव का भव्य रूप से स्वागत किया गया और हम लोगों ने मंच पर जिनका आगमन हुआ और इतना सुंदर, मानो आज गजनी की धरती में स्वर्गमय हो गई है। अक्कुन नंग्है फुलकुमारी दी। मैं चेतो। हेलो। हेलो। Hello. Hello. अक्कुन नंग्है गुरुस गही परिचय नना कुन्दरकर संगे संगे हेद्दे गही छाती नंग्है धर्म आयो, धर्म बहिन और धर्म बाबा बगरिन नंगा परिचय कुन्दरकर। अक्कुन नंग्है शिक्षा बहुत आगे नंगा गे नन्ना रई, नंगा शिक्षा संबंधी हूँ, नंगा स्कूलिया सन्नी सन्नी बहिन बगर बरचकर रअनर, कितना सुंदर। और अक्कुन नंग्है गुरुस गही ख़ेड्डे नोड़ा गे, चरण धूली मना गे, नंग्है धर्म आयो सावित्री उराँव संगे संगे धर्म आयो सुलेखा बहिन ख़ेड्डे नोड़ा गे इजकर रअनर। नंगा गे एरोत गुरुस गे एकासे परिछन मने, मानिम भव्य रूप ती इन्ना गुरु बिना जगत अंधियारा रई, ख़ेख़ेल अंधकार रई, ऊखा रई, इन्ना गुरुस गही बहुत जरूरत रई। इन्ना गुरुस नंग्है डहरे एदा लगदस और अक्कुन गुरुस गही ख़ेड्डे नोड़रा गे धर्म आयो सावित्री उराँव ख़ेड्डे नोड़ा गे हेद्दे मना लगी रई। जय सरना, जय सरना। धर्म आयो सावित्री उराँव ख़ेड्डे नोड़ा लगी रई, धर्म आयो सुलेखा उराँव अम्म तुंदा लगी रई, और एन्ने नंग्है गुरुस गही स्वागत मना लगी रई ख़ेड्डे नोड़ा। संगे संगे अक्कुन नंग्है बचपन बिरसा स्कूल गही शिक्षक वीरेंद्र उराँवस गही ख़ेड्डे नोड़रअर की स्वागत मंजा। गे जय धर्मेस, जय सरना। तो बहुत ही दव ले अक्कुन नम्है जितना भी शिक्षा संबंधी और नम्है धर्म संबंधी और नाम पढ़ा लिखा होरमर नौकरी चाकरी ननू आलत होरमत नाम संगे संगे धर्मन निंगे चोदोत। तो ओंगोन जय सरना होरमारिन। इन्ना एक दिवसीय गजरी पद्दा नू बरचका होरमर एंग्है आयंग बंग और एंग्है छोटे छोटे चोन्हा ख़द्दर भाई और एंग्है छात्र होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। एम होरमर बहुत सुंदर ती इन्ना इसन सरना प्रार्थना सभा उइका रअनर और गजनी पद्दा नू जितना भी दूर दराज से बरचका नम्है स्कूलियर ख़द्दर और नम्है ददस धर्म अगुवस श्री चितरंजन उराँव और इन पद्दा नू होरमर अगुवा और धर्म आयो श्रीमती नम्है आयो ही नाम थोड़ा सा मोदरादन। धर्म गुरु श्री चितरंजन उराँव गही समक्ष नू आस गही एक नू इन्नन्ता विचार और इन्ना इयम टाइम मला भी तो बना, बहुत प्रोग्राम रई। चले, तेरे बंद करा भी। कहाँ एगो फूल वाला दे तो।